नमस्कार जय जगन्नाथ दर्शक बंधु आपण मानक आज राशि वीडियो को स्वागत करुच्ची। तेबे दर्शक बंधु सर्वप्रथम आपण मानक पवित्र बाहुड़ा यात्रा उपलक्षे अनेक अनेक शुभेच्छा एवं शुभकामना। तेबे दर्शक बंधु आज हूँ जुलाई 15 तारिख एवं आज हूँ आषाढ़ शुक्लपक्ष दशमी तिथि। तेबे दर्शक बंधु आज दिनटी अत्यंत महत्व रही एवं आज दिन में किसी शुभ जोग सृष्टि होची जहाँकि यही शुभ जोग अत्यंत दुर्लभ जोग किसी राशि व्यक्ति मानक यार अत्यंत भाव शुभ प्रभाव रही जाऊँगी। तेबे दर्शक बंधु यही दिन अर्थात आज दिन में गृह प्रवेश एवं कर्ण छेदन सहित विवाह आदि व्रतघर सहित भूमि पूजन आदि कार्य करा जाए जहाँकि यही दिन कार्य करने द्वारा अत्यंत शुभकर होता है। तेबे दर्शक बंधु यही जुलाई 15 तारिख अर्थात आज दिन में रवि जोग सहित सर्वसिद्धि जोग सृष्टि होती एवं करण जोग सृष्टि होती। सेहीपरि दर्शक बंधु आज यही शुभ दिन में लक्ष्मी नारायण राजयोग सृष्टि होती और सेहीपरि दर्शक बंधु आज दिन में शिववास जोग सृष्टि होती जहाँकि यही सबु जोग अत्यंत दुर्लभ जोग जहाँकि आज राति ठारू किछि राशि व्यक्ति मान भाग्य अचानक भाव में बदलने जाऊँगी एवं यही सबु अद्भुत जोग सृष्टि होगा कारण अचानक भाव में किसी राशि व्यक्ति मान भाग्यर ताला खोलिया जाऊँगी जहाँकि यही राशि व्यक्ति मैंने अत्यंत मालामाल होगा सहित परिवार एमानकर सुख समृद्धि भरिया जाऊँगी एवं एमानकु अत्यंत शुभ फल प्रदान करने जाउछंती। तेबे दर्शक बंधु आज राति ठारू जाकि अत्यंत शुभ जोग सृष्टि होइतबा कारणरू एही राशि व्यक्ति मानकर समस्त प्रकार आर्थिक समस्या दूर होगा सहित मानसिक चिंता दूर होगा जाऊँगी एवं एही राशि व्यक्ति मानकर शरीर अत्यंत सुस्थ लाभ करने जाऊँगी। तेबे दर्शक बंधु आज राति ठारू केउं राशि व्यक्ति माने अत्यंत भाग्यशाली होगा जाउछंती। तेबे चलतु से सब राशि विषय में संपूर्ण भाव में जानिबा। तेबे दर्शक बंधु जानिबा आपण मानकु अनुरोध वीडियोटी को प्रथम शेष जाए निश्चित भाव में देखंतु जहाँकि आपण राशि थिले आपण माने निश्चित भाव में जानि परिबे। एवं से दर्शक बंधु आपण माने जदि एही चैनल नी अछंती तेबे सर्वप्रथम चैनल को सब्सक्राइब करिया को बिल्कुल भी भूलंतुनी। वीडियो गोटे लाइक कर दिंतु। कमेंट बॉक्स रे जय प्रभु लक्ष्मी नारायण लिखिया को बिल्कुल भी भूलबेनी। तेबे दर्शक बंधु एबे आसंतु जानिबा से प्रथम भाग्यशाली राशि विषय। तेबे दर्शक बंधु प्रथम भाग्यशाली राशि होचंती जाकि मेष राशि। मेष राशि व्यक्ति मानक पई कि जाकि एही बाहुड़ा यात्रा परठू अत्यंत शुभ समय आरंभ होईची। प्रभु जगन्नाथ एवं माँ लक्ष्मी कृपारू एही राशि व्यक्ति मानक भाग्य हेबाकू जाउची अत्यंत उज्जवल। एमानकर समस्त प्रकार मनस्कामना पूर्ण हेबा पई जाउची एवं एही समयरु आपणक ऊपर अत्यंत सकारात्मक प्रभाव रहिया पई जाउची। एहा फଳରେ आपण मानकर कौनसी एक बड़ धारणर लाभ मिलिया पई जाउची एवं सेहीपरि दर्शक बंधु यही समय आपण मैंने निजर कार्य पर अधिक ध्यान दिंतु। बहुत दिन धरी करुवा कार्य आपण मानक बहुत सफलता मिलबार जोग रही। बिजनेस रे बड़ धारणर आपण मानक लाभ मिलबार जोग रही। यही समय आपण मानकर व्यापार वाणिज्य बहुत वृद्धि हो पारे एवं सेहीपरि आपण मानकर अत्यंत शुभ समय थिबारु आपण मानक ऑफिस रे परिवेश ठीक रहिबो एवं यही समय आपण मानकर पद उन्नतिर जोग रहितबा सहित आपण मानकर दरमा वृद्धि होबार अत्यंत जोग रही। सेहीपरि दर्शक बंधु आपण मानकर अनुभव एवं बुद्धिमानर कारण जो लोक मैंने आपण मानक आदर्श मानि पारंती एवं आपण ठारू परामर्श लोड़ी पारंती। आपण मानकर एही समय अत्यंत शुभ समय थिबारु आपण मानकर सम्मान मध्य वृद्धि पाइबो एवं सेहीपरि आपण मानक परिवार सुख समृद्धि भरी रहिबा सहित माँ लक्ष्मी एवं प्रभु जगन्नाथ कृपारू आपण मानक गृह धनर आगमन हेबो। सेहीपरि दर्शक बंधु आपण मानकर अत्यंत शुभ समय आरंभ होइतबारु आपण मानकु आकस्मिक भाव में धन प्राप्ति होबार मध्य अत्यंत जोग बनुछि एवं आपण मानकर अत्यंत शुभ समय थिबारु आपण माने कौनसी दूर स्थान भ्रमण करि जिबार मध्य अत्यंत जोग रही। एवं सेहीपरि दर्शक बंधु एही समय आपण माने निजर साथी सहित अत्यंत सुखर समय बितेबे। तेबे दर्शक बंधु कहि रखुछि जे आपण पई कि ग्रह नक्षत्रकर अत्यंत शुभ स्थिति सहित प्रभु जगन्नाथ एवं माँ लक्ष्मी कृपा थिबारु आपण भाग्य आपण मानकु पूर्ण साथ देबा पई जाउछि जहाँकि आपण माने समस्त कार्य अत्यंत सफलता हासिल करने जाउछंती। तेबे दर्शक बंधु जदि आपण मानकर एही राशि होइतै तेबे सहृदय कमेंट बॉक्स रे जय जगन्नाथ जय माँ लक्ष्मी लिखिया को बिल्कुल भी भूलबेनी जहाँकि माँ लक्ष्मी प्रभु जगन्नाथ कृपा सदा सर्वदा आपण ऊपर एमती रही था एवं आपण भाग्य सदा सर्वदा एम साथ दौ। तेबे दर्शक बंधु एबे आसंतु जानिबा से द्वितीय भाग्यशाली राशि विषय। तेबे दर्शक बंधु द्वितीय भाग्यशाली राशि होचंती जहाँकि वृष राशि।
वृष राशि व्यक्ति मानक कि जहाँकि अत्यंत शुभ समय आरंभ होती प्रभु जगन्नाथ एवं माँ लक्ष्मी कृपा दृष्टि यही राशि व्यक्ति मानक भाग्य अचानक भाव में चमकिया जाऊँगी एवं यही समय आपण मानकर धन जनित समस्या जहाँ थी आपण मानकर दूर होगापाई जाऊँगी एवं सेहीपरि कौन प्रतिष्ठित व्यक्ति ठारू आपण मैंने यही समय परामर्श मिलबार किंबा कौन सहयोग पाइबार अत्यंत जोग बनुअछि एवं सेहीपरि दर्शक बंधु कार्य क्षेत्र में आपण मानक बहुत सक्रिय रहिबार अत्यंत जोग रही जीवन में आसुवा सहयोग मिलवाई जाऊँगी एवं आपण मानकर अत्यंत शुभ समय आरंभ हो समाज में आपण मानकर मान सम्मान वृद्धि होगा सहित परिवार में सुख समृद्धि भरी रही जाऊँगी एवं यही समय आपण मानकर दाम्पत्य जीवन अत्यंत सुखमय होगापाई जाऊँगी सेहीपरि दर्शक बंधु जो मैंने बेपार वाणिज्य करते आपण समय अत्यंत अनुकूल जहाँकि आपण मानक बेपार वाणिज्य बहुत भल उन्नति होगा सहित बहुत भल अर्थ लाभ करने जाऊँगी यही राशि व्यक्ति मैंने जो मैंने दीर्घ दिन हेल्ला बेकारी समस्या अच्छा तेज आपण अत्यंत शुभ दिन आरंभ होती जहाँकि आपण मानक निजर मन पसंदर चाकरी मिलबार अत्यंत जोग रही सेहीपरि आपण मैंने जेकोसी व्यवसाय यही समय आरंभ करेंगे ता अत्यंत सफलता हासिल करेंगे सेहीपरि कौन विशेष ज्ञानी व्यक्ति प्रति निजर मनर कथा खोली कहे एवं सेहीपरि आपण मानकर अत्यंत शुभ समय आरंभ होइतिबारु नूतन जानबाहन तथा भूमि किणिबार मध्य अत्यंत जोग बनुअछि एवं सेहीपरि दर्शक बंधु यही समयटी आपनक पाइकी अत्यंत शुभदायक जहाँकि यही समय पितामाता आशीर्वाद सहित भाई भौणी समर्थन सहित कौन एक नूतन व्यवसाय आरंभ करिबार मध्य अत्यंत जोग रही तेबे दर्शक बंधु कही रखुच्छे आपण एबेठारु अत्यंत शुभ समय आरंभ होती माँ लक्ष्मी प्रभु जगन्नाथ कृपाणु आपण मानक भाग्य अत्यंत उज्जवलमय होगापाई जाऊँगी तेबे दर्शक बंधु जदि आपण मानकर एही राशि होता है तेबे श्रह हृदय कमेंट बॉक्स में जय जगन्नाथ जय माँ लक्ष्मी लिखिया बिल्कुल भी भूलें तेबे दर्शक बंधु एवं आसतु जानिबा से तृतीय भाग्यशाली राशि विषय में तेबे दर्शक बंधु तृतीय भाग्यशाली राशि होती जहाँकि कर्कट राशि कर्कट राशि व्यक्ति मानक जहाँकि अत्यंत शुभ समीक्षा आरंभ होती यही समय माँ लक्ष्मी एवं प्रभु जगन्नाथ कृपारू यही राशि व्यक्ति मानकर समस्त प्रकार स्वप्न पूर्ण होगापाई जाऊँगी एवं सेहीपरि दर्शक बंधु पूर्वर अटकी रही समस्त कार्य आपण मानकर खूब शीघ्र पूर्ण होगापाई जाऊँगी यही राशि व्यक्ति मैंने जो मैंने बेपार वाणिज्य करते समय आपण अत्यंत अनुकूल जहाँकि आपण मानक बेपार वाणिज्य बहुत भल उन्नति होगा सहित बहुत भल अर्थ लाभ होगापाई जाऊँगी यही राशि व्यक्ति मैंने जो मैंने कि दीर्घ दिन हेल्ला बेरोजगार बुलूले तेज आपण अत्यंत शुभ समय आरंभ होती जहाँकि आपण मानक निजर मन पसंदर चाकरी मिलबार अत्यंत जोग रही एवं सेहीपरि आपण माने यही समय जेकोसी व्यवसाय आरंभ करेंगे ता अत्यंत सफलता हासिल करेंगे एवं सेहीपरि दर्शक बंधु यही राशि व्यक्ति मानकर वैवाहिक जीवन एबाठारु अत्यंत सुखमय होगापाई जाऊँगी यही राशि व्यक्ति मानकर जो मैंने कि दीर्घ दिन हेल्ला बहुत स्थिर हो पारना तेज आपण अत्यंत शुभ दिन आरंभ होती जहाँकि खूब शीघ्र आपण मानकर मन पसंदर जीवन साथी मिलवाई जाऊँगी और स्थिर होगापाई जाऊँगी सेहीपरि दर्शक बंधु आपण मानकर अत्यंत शुभ समय आरंभ हो परिवार सुख समृद्धि भरी रहा सहित समाज में आपण मानकर मान सम्मान प्रतिष्ठा हो यही राशि व्यक्ति मैंने जो मैंने चाकरी क्षेत्र में अच्छा तेज आपण अत्यंत शुभ समय जहाँकि आपण मानक चाकरी में पदोन्नति होगा सहित अन्यत्र बदली होबार अत्यंत जोग रही सेहीपरि दर्शक बंधु आपण मानकर अत्यंत शुभ समय थिबारु आपण माने नूतन गृह प्रवेश करें यही समय आपण मानकर आर्थिक स्थिति अत्यंत मजबूत रहिबो जहाँकि माँ लक्ष्मी कृपारू आपण मानकर समस्त प्रकार आर्थिक समस्या दूर हो तेबे दर्शक बंधु कही रखुच्छे जदि आपण मानकर एही राशि होता है तेबे आपण एही बाहुड़ा दशमी ठारू अत्यंत शुभ समय आरंभ होती जहाँकि माँ लक्ष्मी प्रभु जगन्नाथ कृपारू आपण भाग्य आपण मानक पूर्ण साथ देवाई जाऊँगी तेबे दर्शक बंधु जदि आपण मानकर एही राशि होता है तेबे श्रह हृदय कमेंट बॉक्स में जय माँ लक्ष्मी जय प्रभु जगन्नाथ लिखिया बिल्कुल भी भूलें तेबे दर्शक बंधु एवं आसतु जानिबा से चतुर्थ भाग्यशाली राशि विषय में तेबे दर्शक बंधु चतुर्थ भाग्यशाली राशि होती जहाँकि सिंह राशि सिंह राशि व्यक्ति मानक जहाँकि अत्यंत शुभ समीक्षा आरंभ होती यही समय ग्रह नक्षत्र का अत्यंत शुभ स्थिति थिबा सहित माँ लक्ष्मी एवं प्रभु जगन्नाथ कृपा दृष्टि आपण बनी रही जाऊँगी जहाँकि आपणकर अत्यंत लाभकारी सिद्धि होगापाई जाऊँगी एवं आपण मानकर सबु खराब समय यही बाहुड़ा यात्रा ठारू दूर होगापाई जाऊँगी आपणकर तीव्र गति सफलता हासिल करने जाऊँगी सेहीपरि दर्शक बंधु आपण मानकर अत्यंत शुभ समय आरंभ हो निजर संतान मानक तरफ कौन एक बड़ खुशी खबर मिलबार अत्यंत जोग रही यही समय आपण मानकर मन अत्यंत प्रशंसित रहिबो एवं सेहीपरि माँ लक्ष्मी प्रभु जगन्नाथ कृपारू आपण मानक परिवार में सुख समृद्धि भरी रहिबा सहित समाज में आपण मानकर मान सम्मान प्रतिष्ठा हो
ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଅତ୍ୟନ୍ତ ସକାରାତ୍ମକ ପ୍ରଭାବ ମଧ୍ୟ ରହିବ, ଯାହାଫଳରେ କି ଆପଣମାନେ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ଅତ୍ୟନ୍ତ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନଙ୍କର ଅଟକି ରହିଥିବା ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ମଜବୁତ ରହିବ, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣମାନଙ୍କର ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବ। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନଙ୍କର ଯଦି ଦୀର୍ଘ ଦିନ ହେଲାଣି କୌଣସି କୋର୍ଟ କଚେରୀ ମାମଲା ମଧ୍ୟ ଲାଗି ରହିଥିଲା, ତେବେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଆପଣମାନଙ୍କର ସେହି ମାମଲା ଆପଣଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଯାଇ ସମାପ୍ତ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆକସ୍ମିକ ଭାବରେ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ରହିଛି ଏବଂ ନିଜର ପୌତୃକ ସମ୍ପତ୍ତିରୁ ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଲାଭବାନ ହେବାର ଅତ୍ୟନ୍ତ ଯୋଗ ବନୁଅଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏହି ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଥିବାରୁ ଆପଣମାନେ ନୂତନ ଗୃହ ପ୍ରବେଶ ମଧ୍ୟ କରିବାର ଯୋଗ ବନୁଅଛି। ଏହି ସମୟରେ ଆପଣମାନେ ନୂତନ ଯାନବାହନ ମଧ୍ୟ କିଣିବାର ଅତ୍ୟନ୍ତ ଯୋଗ ବନୁଅଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ କହି ରଖୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଏହି ବାହୁଡ଼ା ଯାତ୍ରାଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସାଥ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ରାଶିଟି ହୋଇଥାଏ, ତେବେ ହୃଦୟରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପା ସଦା ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଏମିତି ରହିଥାଉ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସେହି ପଞ୍ଚମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ପଞ୍ଚମ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛନ୍ତି ଯାହାକି ତୁଳା ରାଶି। ତୁଳା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁକି ଯାହାକି ଏବେଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୀକ୍ଷା ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଏହି ସମୟରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପା ଦୃଷ୍ଟିରୁ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି ଏବଂ ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ରଙ୍କ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସ୍ଥିତିରୁ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କୁ ନିଜ ଭାଗ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସାଥ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛି, ଯାହାକି ଏହି ସମୟରୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଧନର ବର୍ଷା ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସିର ସମୟ ଆରମ୍ଭ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଯଦି ଆପଣମାନେ ବେପାର କରୁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କ ବେପାର ବାଣିଜ୍ୟରେ ବହୁତ ଭଲ ଉନ୍ନତି ହେବା ସହିତ ବହୁତ ଭଲ ଅର୍ଥ ଲାଭ ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏହି ସମୟରୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ କୃପାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଧିକ ଧନ ଲାଭ ହେବାର ଯୋଗ ରହିଛି ଏବଂ ସର୍ବ କାମରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବାର ଯୋଗ ରହିଛି। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ ଏହି ସମୟରେ ମିତ୍ରଙ୍କ ସହଯୋଗରେ କୌଣସି ଏକ ନୂତନ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିବାର ଯୋଗ ରହିଛି, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ସେହି ବ୍ୟବସାୟରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସଫଳତା ମିଳିବାର ଯୋଗ ରହିଛି। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ କୌଣସି ଦୂର ତୀର୍ଥସ୍ଥାନ ଭ୍ରମଣ କରିଯିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ଏହି ସମୟରେ ପରିବାରରେ ସୁଖ ସମୃଦ୍ଧି ଭରି ରହିବା ସହିତ ସମାଜରେ ଆପଣମାନଙ୍କର ମାନ ସମ୍ମାନ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେବ ଏବଂ ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏହି ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁଠାରେ ଅଟକି ରହିଥିବା ଧନ ମଧ୍ୟ ଫେରି ପାଇବେ ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆକସ୍ମିକ ଭାବରେ ଧନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି ଏବଂ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେଉଁମାନେ କି ଦୀର୍ଘ ଦିନ ହେଲାଣି ବେକାରୀ ସମସ୍ୟାରେ ବୁଲୁଥିଲେ, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୀକ୍ଷା ଆରମ୍ଭ ହୋଇଛି, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଜର ମନପସନ୍ଦର ଚାକିରି ମିଳିବାର ଯୋଗ ରହିଥିବା ସହିତ ଆପଣମାନେ ଏହି ସମୟରେ ଯେକୌଣସି ନୂତନ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ କରିବେ ତାହା ଅତ୍ୟନ୍ତ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ଏହି ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଜର ସନ୍ତାନମାନଙ୍କ ତରଫରୁ କିମ୍ବା ନିଜର ପରିବାରର କୌଣସି ସଦସ୍ୟଙ୍କ ତରଫରୁ କୌଣସି ଏକ ବଡ଼ ଖୁସି ଖବର ମିଳିବାର ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଯୋଗ ରହିଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ କହି ରଖୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଏହି ବାହୁଡ଼ା ଦଶମୀ ଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି, ଯାହାକି ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାବରେ ଚମକିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ରାଶିଟି ହୋଇଥାଏ, ତେବେ ହୃଦୟରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଲେଖିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସେହି ଷଷ୍ଠ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଷଷ୍ଠ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶିଟି ହେଉଛନ୍ତି ଯାହାକି କୁମ୍ଭ ରାଶି। କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁକି ଯାହାକି ଏବେଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ଏହି ସମୟରେ ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ରଙ୍କର ଶୁଭ ସ୍ଥିତି ରହିଥିବା ସହିତ ଏହି ସମୟରେ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ବିଶେଷ ଭାବରେ କୃପା ଦୃଷ୍ଟି ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କର ପୂର୍ବରୁ ଥିବା ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଅତ୍ୟନ୍ତ ସଫଳତା ହାସଲ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ଘର ପରିବାରରେ ହସ ଖୁସିର ବାତାବରଣ ଲାଗି ରହିବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସାହାଯ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ମିଳିବ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣମାନଙ୍କର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ସୁଧୁରିବ, ଯାହାକି ପୂର୍ବରୁ ଥିବା ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ଦୂର ହେବ। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେଉଁମାନେ କି ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଅଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କର ପଦ ଉନ୍ନତି ମିଳିବାର ଅତ୍ୟନ୍ତ ଯୋଗ ରହିଥିବା ସହିତ ଆପଣମାନଙ୍କର ଦରମା ବୃଦ୍ଧି ହେବାର ମଧ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ସମ୍ଭାବନା ଅଛି। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେଉଁମାନେ କି ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଅଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ, ଯାହାକି ପାଠପଢ଼ାରେ ଏକାଗ୍ରତା ବୃଦ୍ଧି ପାଇବା ସହିତ ଆଗାମୀ ଭବିଷ୍ୟତର କୌଣସି ଏକ ଶୁଭ ଖବରଟେ ମଧ୍ୟ ମିଳିବ ଏବଂ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଯେଉଁମାନେ କି ଦୀର୍ଘ ଦିନ ହେଲାଣି ନିଃସନ୍ତାନ ଅଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି, ଯାହାକି ଆପଣମାନଙ୍କୁ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଅଛି। ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ
କୌଣସି ଦୂର ସ୍ଥାନ ଭ୍ରମଣ କରିଯିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଅଛି। ସେହିପରି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ଏହି ସମୟରେ ନିଜର ପରିବାର ସମର୍ଥନରୁ କୌଣସି ଏକ ନୂତନ ବ୍ୟବସାୟ ଆରମ୍ଭ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ଏହି ସମୟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଶୁଭ ସମୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିବାରୁ ନୂତନ ଗୃହ ପ୍ରବେଶ କରିବାର ଯୋଗ ରହିଥିବା ସହିତ କୌଣସି ଏକ ନୂତନ ବଡ଼ ଗାଡ଼ି ମଧ୍ୟ କିଣିପାରନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ କହି ରଖୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁକି ଆଜିଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଦିନ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଚମକିବା ପାଇଁ ଯାଉଛି ଏବଂ ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ପୂର୍ଣ୍ଣ ସାଥ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ରାଶିଟି ହେଇଥାଏ ତେବେ ହୃଦୟରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣ ଲେଖିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏତେ ଥିଲେ ସେହି ସବୁ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ରାଶି ଯାହାର କି ଆଜିଠାରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଦିନ ଆରମ୍ଭ ହେଉଛି ଏବଂ ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣଙ୍କ କୃପାରୁ ଏହି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ବି ହେବା ସହିତ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କୃପା ମଧ୍ୟ ଲାଭ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ଏହି ରାଶିଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଯେକୌଣସି ରାଶି ଥାଉ ହୃଦୟରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ପ୍ରଭୁ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣ ଲେଖିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆଜିର ଭିଡ଼ିଓ ଏଇଠି ରହୁଛି। ନମସ୍କାର, ଜୟ।